जय जोहार संगवारी हो, मैं हरों नूतन यादव अउ तुमन देखत हो बीसी ब्लॉग। त संगवारी हो, आज हमन आहन मछरी मारे बर, वो हमर गाँव में बहुत डैम में आहन। ते भाई मन ला देखत हो, ये मन मछरी पकड़त हे अउ हमू मन आहन मछरी मारे बर। त देखथन संगवारी हो, मछरी पकड़ाथे कि नहीं पकड़ाए ओला। ये भाई देख, हमन अगवा गे। त हमन संगवारी हो, देखबो पकड़ाथे नहीं पकड़ाथे ला, ओकर बाद हमन आगे वीडियो में तुमन देखाबो कतका मछरी मिलथे नहीं मिलथे तेला। त संगवारी हो, तुहर कोती मछरी चघे नहीं चघे तेला बताओ, हमर वीडियो ह कहाँ तक जाथे यार, ओला तो कम से कम कमेंट करके बताया करो कि कहाँ कहाँ तुमन देखथो वीडियो ला ओला। नहीं संगवारी हो, ते केकड़ा हरे, ते हरे, केकड़ा भागत हे। त हाँ, केकड़ा त संगवारी हो, त मछरी मारथन, चलो वीडियो तो लास्ट तक बने रहो संगवारी हो, आगे देखाथन। त हमन अब जाली टेकावत हन संगवारी हो, मच्छरदानी टेकात हन। अब देखथन एमे फंसथे कि नहीं फंसे तेला। काबर डैम कोत गेन त बहुत ज्यादा आदमी रिहिस संगवारी हो, त हमन ह आ गेन ए तरफ, ते तरफ आहन, तब देखत हन नाला हरे के भैया बताइस एमे चघत मछरी के। जब मछरी ये देख नाला हरे, खेत हे साइड में, खेत वाला गाय देथे संगवारी हो। खेत ल मतावत होगे, बहुत दू दिन ले बारिश होइस ना, रात अउ दिन होय बारिश ह। ओकर सेती आप मन के गाँव में होय संगवारी तो बताओ भैया, चटई उखाड़ फेर काबर रोड के चटई उखाड़ फेर कते हे। त अब देखथन ओदे भाई मन ह मच्छरदानी टेका हे दोनों कोन ह, अउ हमन अभी ऊपर में खड़े हन। काबर छोटे जगह त ज्यादा आदमी जात नहीं बनत हे, त दुए झन मच्छरदानी धरही। अउ हमर वीडियो में लास्ट तक बने रहो संगवारी, अच्छा जो मछरी हे तेला देखाबो। हे भाई आगे एक झन फेर, एक झन ला पकड़त देखी संगवारी, तन कतको आदमी आ जाथे, लाइन लग जाथे। ये दे बोरी ल खोल के देखत हे, मछरी नहीं हे संगवारी, तब ल देख रहे हो। तब देखथन अब वीडियो में, ये तो बिचकाए बर जाही, ये दे एक झन जावत हे फेर, दो एक झन ओती ले उतरत हे। त दोनों कोन ह बिचकात आही, वो तरफ से आही संगवारी, त वो जो मच्छरदानी हे ना, तेमे मछरी आवत आही, वो तरफ से आही वो ह। तब संगवारी हो, हमर जैसे नवा हो, त सब्सक्राइब कर दो भाई बिल्कुल हमर चैनल ला। अब पुराना हे ते मन ह बिल्कुल लाइक करू, लाइक करे बर झन भुलाहू, अउ कमेंट बिल्कुल संगवारी करे बर मत भुलाहू। त हमर वीडियो में लास्ट तक बने रहो, देखथन मछरी पकड़ाथे कि नहीं पकड़ाथे, अउ कतका कन मिलथे तौल देखाबो संगवारी हो। तेन भाई मन ला देख पकड़ धरे मच्छरदानी ला, मैं तो ऊपर में संगवारी, काबर पानी अभी भी थोड़ा बहुत गिरत हे, तो मोबाइल पकड़े ना, ते कारण से ना मैं नीचे में नहीं जात हूँ। तो वो तरफ से तो बिचकावत आत मछरी ला, ये जाली तरफ लाही ओला बिचकात बिचकात। हाँ, संगवारी बिचकात बिचकात लाही, वो चप्पल बोहा गे, देख, बड़े जब मछरी खा रहे हो। ये दा, बने बिचकाही, अउ बिचकात बिचकात लाही एला। अउ गड्ढा भी संगवारी हो, अउ काबर कांटा वांटा त डर लगथे, मैं तो आराम से बिचका लगथे मछरी ल देख। अब जाली ल उठाही संगवारी मन ह। अब देखथन मछरी हेबे कि नहीं हे, कतका कन आहे तेला। तब दिखत तो एक कन दिखत हे। आही हेबे, हेबे कोतरी मन हरे का संगवारी, कोतरी कस लगत मोला। त तुहा कोत के मछरी मन का मछरी हे तेला बताओ संगवारी। हमर कोत तो कोतरी अउ टेंग ना, इही मछरी मिलथे हमर छत्तीसगढ़ में संगवारी हो। अब ये सीजन हे संगवारी मछरी खाए के, का पानी गिरथे त हमर तरफ नदी में, त बस पानी गिर त छत्ता धरे अउ निकले, ऐसे चलथे मन के। छत्ता ल धरबो चुपचाप निकले मछरी, ए दाम है मछरी का। त कइसे मछरी तेला बताओ संगवारी हो, कमेंट करके बताओ, तुहा कोत का मछरी मिलथे तेला, हमर कोत कोतरी ताय मिलथे ते ह। ठीक है संगवारी हो, त वीडियो लास्ट तक बने रहो संगवारी हो।